त संगवारी हो, दिवाली के एकदम जोरों शोरों से चलत हवय तैयारी, अउ तैयारी के बीच म दादी के गुस्सा एकदम सातवां आसमान म भड़के हवय। गुस्सियाए का चीज बर संगवारी हो? त संगवारी हो, हमन चावल निमारत रहेन, आधा बोरी चावल निमरा गे, अभी आधा बचे हवय। त अचानक से याद आइस कि दिया ल भिंगाए नइ हों कहिके, त मैं जात हूँ संगवारी हो दिया ल लाए बर, काबर के दिया ल हमन ह अभी ले भिंगा के रखबो त मस्त पानी ह अच्छा से सोख ले रही, ओखर बाद हमन ह चावल निमारबो संगवारी हो। त चलो मैं आप मन ल लेगत हूँ दिया, हमर पुराना दिया हे संगवारी हो, ओला ना लाए बर जात हूँ मैं ह। अउ नया दिया हमन ह ले हवन ना, नया दिया भी ले हवन, पुराना दिया भी हे। त 100, 150, 200 वैसे दिया हमन ह जलाथन संगवारी हो। त पिछले साल के दिया ल ना अभी दिवाली के पूरा साफ सफाई चलत रहिस हवय, अउ बरसात म काहे हमर घर पूरा ओदर गे रहिस हवय ना। ए दे देख सकत हव आप मन ह वीडियो म, पिछले बार के आप मन देखे हो, पूरा उखरे उखरे रहिस हवय पानी म, मतलब एहे होगे, का बोलथे, ओदर के गिर गे रहिस हवय। त ओला छाबे हन संगवारी हो, छाब के लिपे हन, लिप के पोते हवन, तेखर सेती सब सामान ह ना इधर उधर होगे हवय। त अब मैं ह निकालत हूँ संगवारी हो दिया ला। अउ आय? जलात हे त नया दिया ले हवन ना भाई, नेंग बर नया दिया अलग से लेवाए हे, 100 ठा दिया अलग लेवाए हे, 100 दिया अउ ले हवन, ए मतलब पुराना हवय, 100 से ऊपर हे दिया ह। त चारों तरफ जलाबो त नया दिया कहाँ होही? पूरा हमारे घर 400 दिया जलथे। हाँ, 400 दिया, हर साल हमर यहाँ 400 दिया जलथे संगवारी हो, त बहुत सारा दिया हे। त 100, 200 दिया ले रहिस हे। त 100 दिया हर तो पूरा घर, पूजा रूम, आंगन वांगन सब ऐसे करके, मतलब छत उत म भी जलाबो तब तो चारों तरफ जगमग जगमग दिखही। छत म, आंगन म, कोठा म, सब तरफ। मंदिर म। हाँ, सब सामान ल एती तेती होगे हवय, का बताऊँ मैं। अब मैं ह एदे निकालत हवं, कई ठन मन ह टूट टूट गे हवय। बहुत सारा दिया मन ह फूट गे हवय संगवारी हो, त एमन ला छांट छांट के एदे मैं ह निकालत हवं। ओखर बाद मस्त एमन ला पानी म आधा घंटा डुबाहूँ, कम से कम चावल के निमारत ले ना मस्त डूबही। ओखर बाद तहाँ एला अच्छा से धोहूँ अउ धो के तहाँ फेर निकालहूँ संगवारी हो। पुराना दिया ल पहिली लेगत हवं अउ न ओखर बाद तहाँ फेर मैं ह नया दिया अलग से रखाए हवय ना, ओला भिंगा डले हवं पहिली से। त ए वाले दिया बस बचे रहिस हे, त अचानक से याद आइस चावल निमारत निमारत कि अरे भूल गेंव कि एन वक्त में याद आतिस त फेर लकर धकर होतिस। अउ बहुत सारा काम हवय, मेन हमर मंदिर ह पोताय ल बच गे हे संगवारी हो, काबर बहुत काम होगे रहिस हवय ना, लकर धकर होगे रहिस एकदम, अउ कलर लाय ल भुला गे रहिन, तेखर सेती ना मंदिर बस हमर बच गे हे। अउ आजे बड़े दिवाली हे संगवारी हो, त दिया ल भिंगाहूँ, चावल निमारबो, ओखर बाद मैं ह मंदिर के पोताई करहूँ। हो गया का? हाँ, हो दिया रख डरे? हाँ, निकाल डरे दिया ला। हमर नवा दिया कैसे करबे फिर? 200 दिया लाए हन। हाँ, त नया दिया ला, उहू ला भिंगा के रख डरे हंव ओला। हाँ, अउ दे पुराना दिया ला भी लेगत हंव, तब तो बहुत सारा दिया जलाबो वो, सब तरफ जगमग जगमग अच्छा दिखही। सब मिला के तो 400-500 हो जाही। चलो, ठीक है, सब कोठा उठा, सब आंगन, छत, मंदिर सब में कर देबो। हाँ। चल, सब तरफ जलाबो बढ़िया। मस्त चकचक ले साफ कर। हाँ, पानी में डुबा के रखूँ, काम वाम के करत ले ना अच्छा भींग जाही, तहाँ फेर काबर धूल मिट्टी जमे देना। शाम के दिया जलाबो तहाँ तेल डाल के, ठीक है? हाँ। तब तो जगमग जगमग करही भैया। हाँ। चलो जी। चलो। चलो। संगवारी हो, हमर तो अभी मेन काम बचे हवय, ओखर बिना हमर पूजा कैसे करबो बता ना। हमर अभी महादेव के मंदिर बचे हवय पोताई करे ला, कलर ला तुमन लावत नहीं रहे हो, भुला जात रहे हो। अरे, कवर्धा जात रहे हो ना बार बार, त ए सामान वो सामान के लात रहे हो, कुछ न कुछ सामान भुला ही जात रहे हो। ए, ए ददा। मत मार ना, कार मारथस? हमर कनीन हवय, गोबर उबर निकालबे ना तभो मारथे, खवाबे ततके बेस बस नहीं मारे। हाँ, बहुत सीधी दिखथे वो। हाँ, अउ गुसियाए होही कुछु कहीं बर तेखर सेती। तीन में जाबे मार दे। हाँ। मार देही, मार। तो संगवारी हो, देख सकत हव आप मन ह, पुराना दिया रहिस, ओमा धूल मिट्टी जमे रहिस संगवारी हो, तो ओला मैं ह धो देत हव अच्छा से। धोए के बाद एला पानी में डुबा के रखूँ अउ भींगत ले संगवारी हो मैं दूसरा काम कर लेत हव। मंदिर ला पोत दे सुघर, अउ बाँचे तेल बचा दे। ए नया दिया ला लगे रखूं दादी? ओतके टाइम निकाल, हाँ, हे करे बर। हाँ, 1 तो बज ही गए, मंदिर के पोता तो ले एती तेती करत ले हो जाए टाइम। हाँ, फरा बर, फरा ल घलक सम के रहे कर देबो का? मैं मंदिर ला पोत के ना नहा के आत हूँ, तहाँ फेर सान के दहा। दिवारी के दिया बने सुरहुती के बेरा, दिवारी के दिया बने। तो संगवारी हो, फाइनली हमर घर के काम हर हो गए कंप्लीट। अउ अब आगे हम यहाँ अपन शिव मंदिर के साफ सफाई करे बर संगवारी हो, साफ सफाई करहूँ, ओखर बाद पोतहूँ। त देख सकत हो आप मन ह, पूरा कतना काई रचे हवय, पानी एकदम गिरथे संगवारी हो। अउ एमे पौधा हवय ना, त ओमा पानी ह टिपक टिपक के पूरा काई जम गे हवय। ये देखव आप मन ह, पूरा एकदम काला काला दिखत हे। त ओला मैं ह घस घस के साफ करहूँ। त सबसे पहिली मैं ह चढ़त हूँ ऊपर म संगवारी हो, ऊपर म चढ़ के सफाई करहूँ। निसैनी ल देख तो। त संगवारी हो, एदे निसैनी भी टूटे टाइप के हो गए हवय, एला बांधे हवय, मोला डर लगत हे। खैर कोई बात नहीं, भोलेनाथ साथ हे त का बात के डर हवय। त संगवारी हो, अब मैं ह चढ़ गई ऊपर में। त सबसे पहली मैं ह करहूँ ऊपर के सफाई, काबर के ऊपर में ही सबसे ज़्यादा जमे हवय, अउ नीचे का हे ढलाऊ हवय, तेखर नाम से ना पानी पूरा ढल जथे, अउ ऊपर में एकदम काई जमे हे। त ऊपर के साफ करत करत मैं ह नीचे उतरहूँ संगवारी हो। त सफाई करे के बाद जब पेंट करबो ना, तब आप मन ला मैं ह फाइनल लुक देखाहूँ। त कैसे लगत बताहू संगवारी हो। त मिलथन हमन ह साफ सफाई करे के बाद आप मन से। पानी गिरत हे, आजा। ओए, ए पहुना, पानी गिरत हे, पानी गिरत हे, मत कर। पानी छोड़ लिही तब कर लेबे। हैं? पोते बर बचे हवय ना। हाँ। हाँ, त पोते के काम ला बाद में करहूँ, पानी गिरत हे, गिरन दे, पहले धो लेथों। ऊपर ले अतका मेहनत करके पोते हन, पानी शुरू हो गया। ते पूरा नहा डरे? हाँ। नहाए के बाद पोतहूँ, अभी धोए काम कर लेथों। ओहो, तो पूरा मेहनत पानी फिर गए, कहावत पूरा हो गए। हैं? हाँ। तो पूरा अंदर पूरा पोता गए? हाँ। अंदर पोता गए? अंदर पूरा एदे पोता गए। हाँ। देख तो पूरा पोते पुताए हे, पूरा पानी गिर गए, पूरा धोआ गए संगवारी हो। हैं? संगवारी हो, जब मंदिर ला पोते के चालू करे हन, त पानी गिरे के चालू हो गए। पूरा पोता गे रिहिस संगवारी हो, ओकर बाद एदे पानी गिरे के चालू हो गए, पूरा हमला फिर से वो ढकेल पड़िस हवय। कैसे? बेचारी पोतत हे, आज दिवाली ए, मंदिर पोताए डरिस हे। त ये देखो संगवारी हो, फाइनली हमर मंदिर ह पोता के तैयार हो गए। पानी गिरिस हवय ना, त हमर काम ह थोड़ा रुक गे रिहिस हे, अउ वो आधा बचे रिहिस हवय ना, तेला अभी कंप्लीट करे हंव मैं ह। त ये दे पोताए के बाद कैसे दिखत हे, देख सकथो आप मन ह, बहुत अच्छा लगत हवय। अउ ए किनारे बस आउटलाइन दुहूँ, ओतने बस बचे हे, फिर हो गए संगवारी हो। हाँ, हर्षित आए रिहिस हवय, मम्मी महूँ पोतहूँ ऐसे कहिके, पर ओखर आए से पहिली मोर पूरा हो गए। ये देखो, अबे मैं मस्त चौखड़ी बना देथों ना, अच्छा दिखही। खड़ा होके इही में पूजा करबो सब मस्त, एक नंबर उबकही ना त अच्छा दिखही ह। मंदिर पोताए के बाद का गजब के लगत हे, एक नंबर दिखत हे। हंसन चुगथे मोर मूंगा मोती वो। रेतिस अब पोताए के काम हर हो गए संगवारी हो। अब मैं ह जात हूँ रंगोली बनाहूँ, त आप मन ला रंगोली बनाहूँ ओतना समय मिलहूँ मैं आप मन से। तो संगवारी हो, फाइनली अपन सब काम खतम करे के बाद मैं हर आ गेंव रंगोली बनाए ला। त थोड़ा से साफ करे हों संगवारी हो, साफ करे के बाद एदे मैं हर रंगोली बनाए के स्टार्ट कर देंव। मस्त बीच के डिजाइन बन गया। मोर दोनों झन बेटा मन बैठ के देखत हें, भारी खुश हे, मम्मी मन रंगोली बनात हे, अइसे कहिके संगवारी हो। त एदे दादी देखे बर आए हे, कइसना डिजाइन बनावत हवय रंगोली के, अइसे कहिके। त देख सकत हो आप मन ह, मोर रंगोली बन के हो गए हे तैयार। कैसे लगत हे आप मन कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। रंगोली बनाना मोला बहुत पसंद हे, अउ खास करके दिवाली म संगवारी हो, चारों तरफ रंगोली बनाबे ना, त बहुत अच्छा लगथे, जगमग जगमग। इही मन म सब ला दिया ला रखबो संगवारी हो, त अउ बहुत खूबसूरत दिखही। त ये देखो, ये रंगोली खासकर मोर पति देव बनाए, कतका सुंदर लगत हे। संगवारी हो, हमन ह एदे फरा बर डरेन, शाम हो गए, खाना पीना हमर बन गए। त एदे अंधना आ गे रिहिस हवय संगवारी हो, त हमन ह पैना भरे बर ला रखे हमन। देख सकत हो आप मन ह, मस्त एदे बराए हवय। ए दिया ला तहीं बरे हस का? माँ बरिस हवय, फेर मोटा मोटा बर दे ना, पतला पन्ना। ज्यादा मोटा मोटा हो गए हवय। त संगवारी हो, अब हमन ह एला पैना म डालबो अउ चुप चुप डालथे। आप मन ह कैसे बनाथव तेला बताहू संगवारी हो कमेंट करके। हमर तरफ ना एला मतलब बिना मीठा के बनाथे ना, बिना नमक के सीधा। आय? चुपकले काबर डालथे? चुपकन डालबे, बोलत बोलत डालबे ना पैना म, त अच्छा से नइ उसनावय, अइसे ही कहिथे। तेखर सेती, अउ सही म हमन ह डाल के देखे हन ना, त उसने होथे, तेखर सेती ना सियान मन कहिथे, चुपे चुप डालहव, अइसे कहिके। अउ बोलत बोलत डालबे ना, त बीच के अउ नइ उसनावय, आधा उसनाथे, आधा नइ उसनावय, तेखर सेती ना बोलत बोलत डालथे एला। आज चुपे चुप डालथे। बोलत बोलत डाल। त संगवारी हो, फरा हमन ह देख सकत हो, बर डरे हमन। त आज ए बड़े दिवाली संगवारी हो, त हमर डहर सुरहुत्ती बोलथे। सुरहुत्ती के दिन ना हमन ह इसनेहे फरा उरा बना के उसनथन। अउ ये फरा ल नइ बनाबे तब तक लक्ष्मी पूजा पूरा नइ माने जाए ना दीदी। हाँ, त संगवारी हो, बतासा और एहे लाई हुई। लाई। हाँ, बतासा, लाई अउ फरा, खासकर फरा ह, फरा के बिना लक्ष्मी पूजा हमर एती बर अधूरा माने जाथे संगवारी हो। अउ चावल आटा। हाँ, अउ ए ह चावल आटा के बनथे, गेहूं आटा के नइ बनावन हमन ह। अउ कोई तरफ हमर पूरा छत्तीसगढ़ म गेहूं आटा के बनाबे नइ करे, चावले आटा के बना के पूजा करथे संगवारी हो। हाँ, चावल के ही बनाथे। अउ एखर बिना ना लक्ष्मी पूजा नइ होवय, त फरा, बतासा अउ लाई तीनों ही मेन हे पूजा बर माता लक्ष्मी के संगवारी हो। त अब हमन ह एला डालत हवन पैना म दोनों झन देरानी जेठानी। अब चुपे चुप डालबो हमन ह, काबर बोले नहीं कहिथे, नइ उसने गारी खा जाबो ना। अब बोलबो त दीदी। चुपे चुप। बोल के उसन का होही? उसनावय नहीं। अजीबो गरीब नियम हे। चुपे चुप डारा। अब डाले के पारी आ गए। चल, पैना में चढ़ा दे। चुप चुप करबे, आए, मत बोलबे। अब बोलबे तो। अच्छा। ए, मतलब, तैं ह, ए हा संगवारी हो, बोलवाए कोशिश करत रही, समय के बोलतिस अउ उसनातिस मत, त गारी खा देतिन गे। संगवारी हो, एला अब हमन ह उसनाए बर छोड़ देथन, अउ सब्जी मैं बनात हंव, ओखर बाद हमन ह लक्ष्मी पूजा करबो, फिर हमन ह फटाका फोड़बो। ओतना समय आप मन से मिलबो संगवारी हो, फटाका फोड़बो त बहुत मस्ती करबो। त मिलथन हमन ह आप मन से पूजा करे के बाद। त संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, दादी ह दिया म बाती लगा के तेल ल ढारत जा संगवारी हो। हमन ह सब्बो देरानी जेठानी लइका छउवा सब झन दिया ल रखत जावत हवन संगवारी हो। हमर पूरा घर, आंगन, छत, मंदिर सब पूरा जगमग जगमग करत, बहुत अच्छा लगत संगवारी हो। फाइनली हमन दिया रखे के बाद एदे आगे हमन पूजा पाठ करे ला संगवारी हो। सब झन जोड़ा म करत हवन पूजा, लइका छउवा सब पूरा सब परिवार मिलके अइसने ही पूजा करथन हर साल। बहुत अच्छा लगथे संगवारी हो। माता लक्ष्मी के पूजा करत हवन, 12 महीना म तो एक बार आथे संगवारी हो, तो बहुत ही धूमधाम से हमन ह मनाथन दीपावली के त्योहार ल। पूजा पाठ भी ओसने ही बहुत अच्छा विधि विधान से करथन हमन संगवारी हो। त संगवारी हो, सबसे पहली पूजा के शुरुआत हमर घर के बच्चा मन करिन हे, काबर बच्चा मन भगवान के रूप माने जाथे संगवारी हो। ओखर बाद हमर घर के सियान मन ह, दादी, दादा, अम्मा, पापा, मोर जेठानी मन करिन हे। फिर आगे हमर बारी, हमन पूजा पाठ करत हन संगवारी हो। अउ हमर बाद एदे मोर छोटे वाले देवर अउ देवरानी करिन हवय पूजा संगवारी हो। बारी बारी सब झन करे हमन पूजा पाठ मस्त। ओखर बाद एदे मोर देवर ह करत हवय पूजा। देख सकत हव आप मन संगवारी हो, पूजा पाठ करे के बाद एदे सब झन खाना पीना खाए बर बैठ गे हो। खाना खाए के बाद सब झन ला चाही मीठा। त ए देख सकत हव आप मन ह, मैं ह एती बर निकालत हव रसगुल्ला। अम्मा सब झन बर रसगुल्ला निकाल के बांट दे किहिस हे संगवारी हो, त मैं ह सब्बे झन बर निकालत हव रसगुल्ला। अउ एदे रसगुल्ला सब झन ला मैं ह बांट देंव। बांटे के बाद एदे छत म आगे हव संगवारी हो, मैं ह दिया रखे ला। दिया तो हमन ह पहिली से रख डले रहेन, त लास्ट म खाना वाना खाए के बाद अउ मस्ती करबो, फटाका फोड़बो, अइसे कहिके दिया रखत हवं, दिया म जला के फोड़बो कहिके संगवारी हो। से तो हमन हर साल दिवाली मनाथन अउ फटाका फोड़थन संगवारी हो, मगर ए बार के दिवाली ना कुछ खास रहिस हे, काबर ए बार हमन ह बच्चा मन के संग म खुद बच्चा बन गे रहेन अउ बहुत ज्यादा मस्ती करे हन, बहुत फटाका फोड़े हन संगवारी हो। त आप मन ह कइसे मनाए हो दिवाली के त्योहार ला संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू।